मन मयूरी छाड़ी बिनी हाथ तुम जीवी पछे मरी बहु दिन खोजी खोजी पाई तुमको आज तुम्हें मोर मन मयूरी। भोक लागलानी टिके जाई खाई दे आसीबा भोक लागिलानी टिके खाई दे आसीबा कौन खाइबा कौन खाइबा कौन खाइबा की राग लंका खाई देली लो इलो बो की राग मो मुंड पूरा टीण हो गला मु कोन करबी मते जोरे भोक लागलानी कोन गोटे मीठा जिनस रे खाई दबा कोन खाइबा कोन खाइबा कोन खाइबा आ तरबुज खाइबा इलो बोलो ए तरबुजटा खाई देली ए भगवान एडे बड़ तरबुज मो पेट रे जागा रहलानी मु कोन कली मो पेट सब बाहरी गला मो पेट का गैस हो गलानी बुझलो। ओहो इलो बोलो एते सब जिनिस खाइला परे आ कोन खाइले भल लागिबो कोन खाइले कोन खाइबा आइसक्रीम खाइबा हां ओहो बोलो एड़ा आइसक्रीम ना जोको मो दांत रे पूरा लागी के रहि गला एते सब जिनिस खाइला पर आ जम्मा खाए इच्छा नाही जिबा टिके पारो मालानी पाड़ी दबा। ओहो की उच्छासी नमस्कार फ्रेंड्स आज वीडियो यदि आपण मानको भल लागिता है तेबे लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करो।